औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सारे इस वक्त हमारे जो दो काउंसलर है इन बच्चों को समझा रहे हैं कि पढ़ाई कितनी ज़रूरी है और इनका सिलेबस भी ये चेक कर रहे हैं। ये इनको बता रहे हैं ग्रामर के बारे में, इंग्लिश के बारे में, आपको किस किस जगह की दिक्कत आ रही है तो वो उनको समझा रहे हैं। आपको किस सब्जेक्ट की कोचिंग ज़रूरत है वो भी सिखा रहे हैं इनको। आप ज़रा देखिए जो हमारे काउंसलर है वो कितनी मेहनत कर रहे हैं। जो मैं अल्हम्दुलिल्लाह शुक्र अल्लाह ताला का करता हूँ, जो हमारे जो ये काउंसलर है ये एजुकेटेड है, हाई एजुकेटेड है और प्रोफेशनल में टीचर्स है। तो जो काउंसलिंग करना है एक बच्चे के लिए तो वो हमें आसानी हो जाती है इससे कि जैसे कि हमारे जो प्रोफेशनली है ये बच्चों को सिखाते हैं, बोलते हैं क्या करो क्या नहीं करो, अपनी पढ़ाई कैसे रखनी है जारी, कहाँ कहाँ आपको दिक्कत आ रही है, इनको ब्रीफली समझाते हैं, उनके माइंड में समझाते हैं पूरी अच्छी तरह से किस किस जगह आपको प्रॉब्लम आ रही है, किस किस जगह आपको दिक्कत आ रही है, कोचिंग की जरूरत मत है और पढ़ाई कैसे करते हैं, क्या करते हैं क्या नहीं करते हैं, तो इनको ब्रीफली सिखाते हैं। आप देखिए जरा, आप देखिए कैसे हमारे काउंसलर इनको समझाते हैं पढ़ाई कैसी करनी है और इसमें आगे कैसे बढ़ने है, क्या करना है क्या करना है। हम अपने जो हमारे काउंसलर है शबीर साहब, हम उनसे बात करेंगे कि आपने क्या क्या इनको समझाया और कैसे समझाया है। अस्सलाम वालेकुम शबीर साहब। वालेकुम सलाम। जनाब तुम हेड काउंसलर, माशाअल्लाह तुहद सची टीम पकन ब्रोट तो तुहद काउंसलिंग सची तो बहुत तुहद शुक्र गुजार। तुम सान बच्चन विज विज काउंसलिंग करान यथ मज तुम हेचनावन यथ मज तुम तुम अस वो तम स्टूडेंट तुम क्या काउंसलिंग करो इन तुम कत करो रेडी पन जर्नी स्टार्ट ब्रोट थवन खतर तुम कम कम मसलात वनो इन तो तुम कत करो ये मसल स्टार्ट आउट वनकस। थैंक यू यार साहब। तो इन दो बच्चों के साथ हमने तफसील से बात की कि उनके पढ़ाई के हवाले से जो भी दुश्वारियाँ आ रही थी, जो भी दुश्वारियाँ दरपेश है, उनका अजाला करने के लिए हमने उनके साथ बात की। हम उम्मीद करते हैं कि जो पब्लिक में हमने उनका जो केस जो है ना वो उबारा है, मुझे उम्मीद है कि पब्लिक भी कोऑपरेट करेंगे इस चीज़ को लेके, वो उनको फाइनेंशियली हेल्प करेंगे। जहाँ तक उनकी पढ़ाई का ताल्लुक है तो हमने इन दोनों बच्चों के साथ बात की, साहिल के साथ बात की, क्योंकि साहिल का जो है वो सेहत का मसला दरपेश है उसको। पढ़ाई के हवाले से हमने उनको ये बताया कि जो भी आपको स्टेशनरी आइटम्स हैं या जो भी आपकी मावनत हम किसी तरीके से कर सकते हैं, हमने अपना फ़ोन नंबर भी दिया है उनको। तो इंशाल्लाह ये वक्तन फ़वक्तन हमसे कांटेक्ट करेंगे। पढ़ाई के लिहाज से जो भी उनको प्रॉब्लम्स आ रही हैं ये हमसे बात करेंगे। रहा सवाल अब इस फाइनेंशियल सपोर्ट का, तो हमने पब्लिक के सामने उनका केस रखा है, आपने खुद बात की। तो मुझे उम्मीद है कि इंशाल्लाह पब्लिक के साथ साथ हम अपने लिहाज से भी भरपूर कोशिश करेंगे उनको माली मावनत के लिए या पढ़ाई के सिलसिले में जो भी हमसे हो सकेंगे तो हम भरपूर कोशिश करेंगे उनको मदद करने की। शबीर साहब, जैसे हम देखते हैं कि हमने बहुत जगह स्टडी किए हैं, बहुत केसेस स्टडी किए हैं, वहाँ पर भी आपने बच्चों को समझाया, काउंसलिंग किए। यहाँ पर क्या आपको डिफरेंट लगा है इन बच्चों में? इनको पढ़ने की क्षमता है, इनको पढ़ने की एक शौक है, इनको अपनी जर्नी आगे रखने की शौक है, आपको क्या लगा इस बारे में? देखो यावर साहब, मैं आपको इस बारे में बताता चाहूँ, ये दोनों बच्चे जो है ना ये टैलेंट से भरपूर हैं। इसका मतलब ये नहीं है कि, लेकिन उनका जो मसला दरपेश है वो है इनके फाइनेंशियल प्रॉब्लम और जो हेल्थ जो प्रोफाइल है इस साहिल का, तो वही दरपेश आता है। जो फाइनेंशियल सपोर्ट है स्पेशली वो तो हम देखते हैं कि कितने फार फ्लंग एरियाज़ में ये रहते हैं, ओबियसली प्रॉब्लम है। हम भरपूर कोशिश करेंगे, टैलेंट की कोई कमी नहीं है। पढ़ाई में जो उनकी सबसे बड़ी रुकावट बनती है वो है माली मसाइल और उसका साहिल का जो हेल्थ प्रोफाइल है वही दरपेश आता है। बाकी हम यही कह सकते हैं कि टैलेंट से भरपूर है, हम जितना हो सकेगा हम उनको भरपूर मदद करेंगे। आपके इस मीडियम के थ्रू हम बताना चाहते हैं कि जितना हमसे हो सकेगा हम उनको भरपूर मदद करेंगे और पढ़ाई के लिहाज से और फाइनेंशियली भी हमें भी जितना हो सकेगा हम मदद करेंगे इंशाअल्लाह। थैंक यू शबीर साहब। तो हमारा एक दूसरा काउंसलर साहब है शबीर अहमद, जो प्रोफेशनली इंग्लिश इन MA है, तो हम इनसे भी बात करेंगे। तो आपने क्या मतलब इनका जो इंग्लिश बुक्स भी देखे हैं, आपको क्या लगा इन बच्चों में, इनको कितनी मतलब इंग्लिश में एक्सपीरियंस है, इनको कितना इंग्लिश आता है, तो आपने इनको समझाया और आगे इनको क्या क्या करना है इंग्लिश में, तो हम इनसे भी बात करेंगे। अस्सलाम वालेकुम शबीर साहब। वालेकुम सलाम। ज़रा हमें बताएं कि इन बच्चों का टैलेंट कैसा है और इनका क्या क्या मसला आया है। देखो, हमने इन दोनों बच्चे से बात की है, इस बच्ची से भी बात की है, तो मेरे ख्याल से बहुत ब्रिलियंट बच्ची है।
میں نے بھی بہت اسٹوڈنٹس پڑھایا ہے, ابھی میں نے تھوڑا انالیسس کیا ہے ایک چیپٹر کے بارے میں, تو بہت بریلینٹلی یاد رکھا ہے. تو امید ہے کہ اسی طرح بڑھے گی کہ ہم بھی بھرپور سپورٹ کریں گے. اس کے بیچ میں فائنانشیل بیسڈ یہ پیسے وغیرہ اس کے راستے میں نہیں آنے چاہیے. جب جتنا یہ پڑھ سکے اتنا ہم اس کو آگے بڑھانے کی کوشش کریں گے. یہ ہماری طرف سے کوشش رہے گا انشاءاللہ تعالیٰ. جو اگلے اپ کمنگ کلاسز رہے گے یا کوچنگ وغیرہ ہم اس کا انتظام کرائیں گے ان کے لیے, یا ونٹر ویکیشن کے دوران جو بیچ کا مسئلہ رہتا ہے اس کے لیے بھی ہم کوچنگ کا انتظام کریں گے ان کے لیے. تو پیسے وغیرہ کوئی مسئلہ نہیں ہے ان کے لیے, ہم اس کے لیے ہم برداشت کریں گے. ٹھیک ہے شبیر صاحب. اور ترال ہیلپنگ ہینڈ نے کیا کیا وعدہ کیا ہے ان سے؟ بہت سارے وعدے کیے ہیں کہ ان کو پڑھانے کے. اصل میں ہمارا مقصد ہے کہ ٹو امپاور دا ایجوکیشن اینڈ وومن آلسو. ہمارا مقصد یہ ہے کہ ہم ایجوکیشنلی اسٹوڈنٹوں کو اپلفٹ کریں گے. اور یہاں پر ایک ایسا کیس ہے کہ جو فائنانشلی ٹوٹلی ویک ہے تو ہم سپورٹ کریں گے ان کو فائنانشلی بھی. ہم اسٹیشنری آئٹمز بھی ڈسٹریبیوٹ کریں گے ود ان ڈیز انشاءاللہ تعالیٰ. اس کے لیے ہم کوشش کریں گے. بہت جلد ہی ہم کیمپ کریں گے کسی اسکول میں اور ان کو اسٹیشنری آئٹمز تقسیم کریں گے. اس کے علاوہ جو ہمارے بچہ ہے ہمارے ساتھ میں, اس کا اس سال 10th اسٹینڈرڈ ہے, پچھلے سال اسٹیگنٹ رہا ہے, پچھلے سال اس نے ایگزام نہیں دیا. اس سال انشاءاللہ تعالیٰ ایگزامینیشن میں اپیئر ہو جائے گا. ہم کوشش کریں گے اس کے لیے جتنا بھی ہم سے ہو سکیں گے ہم وہ کریں گے. اس کے لیے کوئی نوٹس وغیرہ یا ادر تھنگس ہوگا ہم اس کو پرووائڈ کریں گے ود ان ڈیز. شکریہ شبیر صاحب. اسی کے ساتھ ساتھ جو ہمارے کاؤنسلر ہے انہوں نے بھی بہت اچھا رپورٹ دیا ہے, اور انہوں نے بھی ان کو ایک وعدہ دیا ہے جس بھی سبجیکٹ میں آپ کو کوچنگ کی ضرورت ہو تو ہم وہ کوچنگ کرائیں گے, ہم وہ پاسبلٹی آپ کو دلوائیں گے انشاءاللہ الرحمن. تو اب ہم ان کی بچی جو یہاں پہ ہے تو ہم ان سے بھی بات کریں گے. جو یہاں پر ہمارے دو کاؤنسلر ہیں انہوں نے آپ کو کیسے سمجھایا اور کیا کیا بتایا پڑھنے کے بارے میں. السلام علیکم. وعلیکم السلام. کیا کیا بتایا ان کاؤنسلروں نے اس تعلیم کے بارے میں اور ایجوکیشن کتنی ضروری ہے, اور انہوں نے آپ کو کیسے سمجھایا اور کیا کیا بولا اور کون سا وعدہ کیا ترال ہیلپنگ ہینڈ کی طرف سے؟ انہوں نے ہمیں بہت اچھا سمجھایا. انہوں نے ہم سے وعدہ کیا کہ ہم آپ کو مطلب اسٹیشنری آئٹمس دیں گے اور بیگ ویگ دیں گے, اور انہوں نے ہمارے کوشچنس بھی مطلب کیے جو ہمارے ٹیچرز نے ہم کو پڑھایا تھا. اور ہمیں اب ہم چاہتے ہیں کہ ہمیں ہیلپ ملے. شکریہ. یہ بھی مطلب جو بچے نروس ہو جاتی ہے تو ورنہ ٹیلنٹ میں اس کی کوئی کمی نہیں ہے. اور یہ ساحل صاحب ہے. ساحل صاحب آپ مجھے بتا دیجئے کہ جو یہاں پر یہ دو کاؤنسلر ہیں انہوں نے کیا سمجھایا آپ کو؟ انہوں نے یہی سمجھایا ایجوکیشن بہت ضروری ہے, پڑھنا چاہیے. ہاں ایسے ہی سمجھایا, اور سمجھایا ایجوکیشن ضروری ہے. شکریہ ساحل صاحب, تھینک یو. ہمیں دیجیے اجازت. خدا حافظ.